सकसिनं साधुकार बियादिसँ। साधु, साधु, साधु। शील प्रार्थना यानादिसँ। नमो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। सरणगमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धें पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो। सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सब्बे सङ्खारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धियाति। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। धर्मया प्रति अतिकं श्रद्धा ब्वलंकाः धर्म उपदेश न्यना बिज्यायेत झाःपिं बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिं, उथिं तुं हे थौंकन्हय् कोरोना भाइरसया कारणं यानाः विशेष यानाः लकडाउन जुयाच्वंगु इलय् विहार विहारय् मन्दिरय् बिज्यानाः धर्म यायेत श्रद्धा आस्था दःसां तक नं समय अनुकूल मिले मजुयाः छेँय् छेँय् च्वनाः धर्मय् लगे जुयाः बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिनिगु निंतिं थ्व विशेष धर्मदेशना झीसं सम्पन्न यायेत्यनागु खः। भगवान बुद्धया उपदेश कथं स्वयावन धकाः धाःसा थ्व संसारया स्वभाव, झीगु जिन्दगीया स्वभाव, सुं प्राणीपिं थ्व संसारय् जाति वा जन्म काये माल धकाः धाःसा व जन्म नाप नापं हे यःसां मयःसां, ज्यूसां मज्यूसां, स्वीकार याये फःसां मफुसां नं जन्म नाप नापं वइगु दुःख समुदाय दु। व दुःख समुदाय गुम्ह प्राणीपिं थ्व संसारय् जन्म काये माली, व जन्म नाप नापं हे ल्यूल्यू वइगु धर्मता कथं यःसां मयःसां बुराबुरी जुयावनेमाःगु, यःसां मयःसां शारीरिक कथं, मानसिक कथं रोगी जुयाच्वनेमाःगु, उथिं तुं हे स्वीकार याये फःसां मफुसां छन्हु हे दिनय् झीपिं मृत्यु जुयावनेमाःगु। थ्व सांसारिक कथं दयाच्वंगु दुःख खः। थुयागु दुःख संसारय् झीपिं अनन्त प्रमाण दुःख सिया वये धुन, दुःख भोग याना वये धुन। तर झीत लुमंके मफयाः, उथें तुं हे झीत धर्म खंके मफयाः झीत व वाःचाय्के मफयाच्वंगु खः। प्रायः सामान्य मनूतय्सं दुःख धकाः अनुभव जुइ धइगु वर्तमानय् एकछिनय् थःत जुइगु दुःख, व हे दुःख कथं नालाकाल। अनं लिपा पलख लिपा जुल, छन्हु निन्हु बिते जुल, हाकनं व दुःख ल्वःमन। अय्जुयाः थ्व संसार धकाः धइगु, थ्व जिन्दगी धकाः धइगु दुःखया संसार खः धइगु थुइके थाकु। थौंकन्हय् गुगु कोरोना भाइरसया कारणं यानाः संसारभरि मनूत भयभीति जुयाः त्रासित जुयाच्वन। रोगया कारणं यानाः मृत्यु जुयाच्वन। थ्व फुक्क वास्तवय् स्वल धकाः धाःसा थ्व दुःखमय संसार खः। थ्व दुःखमय संसारय् विभिन्न तरिकां छगू छगू अवस्थाय् अनुभव यायेमाःगु चिज। आः दुःख वल धकाः ख्वया हालां मखु, रोग पीडा वल धकाः ख्वया हालां मखु कि थुकियात झीसं गुकथं समाधान याये वा, व दुःखयात गुगु तरिकां झीसं स्वीकार याये धइगु धर्मकथं झी बिचाः यायेमाल। थुकियात भगवान शास्तां विभिन्न तरिकां धर्म उपदेश कना बिज्याःगु दु। व्यावहारिक कथं दुःख वइबलय् सामना यायेगु वा दुःखयात समाधान यायेगु तरिका अलग खःसा, धर्मय् दुने च्वनाः थःगु जिन्दगी वइगु विभिन्न दुःख, कष्ट, विघ्न, बाधा, भय, अन्तरायत गुकथं झीसं थ्व सामना यायेगु, गुकथं थ्व समस्यात समाधान यायेगु धइगु धर्मय् भगवान शास्तां अलग हे झीत क्यना बियातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः झीसं आः थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु व्यावहारिक कथं स्काः नं धर्मय् दुने च्वनाः धर्म अनुसारं झीगु जीवनय् दुःख कष्ट वइबलय्, रोग पीडा वइबलय् उकियात झीसं गुकथं समाधान याना वनेगु, उकियात झीसं गुकथं सामना यायेगु धइगु विषयलय् कयाः थौंया थ्व धर्म उपदेश छत्वाःचा कनेत्यना। शीर्षक कथं झीसं तये भगवान बुद्धया धर्म उपदेश मध्ये मुख्य धर्म कथं कयातःगु त्रिलक्षण। त्रिलक्षण धइगु विपश्यना ज्ञान। गुम्ह व्यक्तियात विपश्यना ज्ञान प्राप्त जुइ, त्रिलक्षण बोध जुइ, उम्ह व्यक्तियात थ्व संसारय् न्ह्यागु दुःख वःसां नं सह याये फुगु स्वभाव नं दइ, वं सामना याये नं फइ। थ्व संसारय् गुगु थ्व धर्मयात बोध याये मफुगु कारणं यानाः हे मनूतय् बिचय् ग्वयागु व्यवहार झीसं खनाच्वनागु दु ले धायेबलय् सुख वःसा मनूत मातय् जुइ, दुःख वःसा मनूत आतय् जुइ। दुःख वल धकाः आतय् जुइगु नं, सुख वल धकाः मातय् जुइगु नं वास्तवय् धर्मानुकूल जीवन हनेगु स्वभाव मखु। सुखयात नं सह याये फुगु स्वभाव, दुःखयात नं सह याये फुगु स्वभाव दःसा व व्यक्तियात थ्व संसारय् न्ह्याबलें नं सुख शान्तपूर्वकं जीविका हनावने फइ। अय्जुयाः झी वर्तमान क्षणय् वःगु दुःखयात जक कयाः जितः दुःख जुल, दुःख जुल धकाः गुगु आतय् जुयाः ख्वयाः हालाः दुःख कष्ट जुयाः थ्व समस्या समाधान जुइ मखु। मुख्य माःगु हे धर्मताया स्वभाव थुइकेगु। अय्जुयाः वसपोलं झीत आज्ञा बिया बिज्यात। छु ले थ्व संसारया स्वभाव धकाः धइगु हे परिवर्तनशील जुइगु छ। आः दुगु चिज पलख लिपा दइ मखु। पलख लिपा दुगु चिज अनं लिपा दइ मखु। थ्व संसार स्वभाव छु हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयावनी। परिवर्तनय् थ्व संसार चले जुयाच्वं। उकियात धर्मया भाषां छु धाइ? अनित्य। नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू, न्ह्याबलें नं दइ मखु, थःम्हं धाःथें मरु। अय्सा थ्व जिन्दगी धइगु स्वभाव गथे ले, संसारया स्वभाव गथे ले, थःम्हं धाःथें मरुगु जिन्दगी। थःम्हं प्रार्थना याःथें, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें मरुगु जिन्दगी। वयागु जिन्दगी झीपिं बिते याना वनाच्वनापिं। आः वयागु संसारय् च्वनाः, वयागु जिन्दगी झीपिं च्वनाः झीसं छु प्रार्थना याइ ले? जन्म नापनापं वइगु धर्मतायात अःखतं कयाः बैस वनेमाःगु धर्म दु, तर जि बैस वने मयः। बिरामी जुइगु स्वभाव दु। थ्व शरीरय् कायिक कथं नं, मानसिक कथं नं रोगी जुइ, तर जिं प्रार्थना याये, जि निरोगी जुइमा। थ्व जिन्दगीया स्वभाव गथे ले? छन्हु दादां निन्हु दादां बैस वनावइ, बुराबुरी जुयावइ, उमेर वनावनी, कर्म शक्ति मदयावनी, संस्कार फुनावनी, मृत्यु जुइमा। तर जिगु अपेक्षा छु ले, जि न्ह्याबलें नं म्वायेमा। जि न्ह्याबलें नं म्वाये दःसा ज्यू। गबलय् तक थ्व परिवर्तनशील स्वभावयात स्वीकार याये फइ मखु, बैस वनेगु धर्मयात बैस वने म्वाः धकाः प्रार्थना याइ। बिरामी जुइगु, रोगी जुइगु थ्व शरीर घानाच्वनागु खः, जि न्ह्याबलें निरोगी जुइमा धकाः इच्छा याइ। मृत्यु जुइमाःगु थ्व जिन्दगी, जि न्ह्याबलें नं अमर जुइमाल, जि मृत्यु जुइ म्वाय्क न्ह्याबलें नं म्वानाच्वनेमाल धयो गबलय् तक इच्छा आकांक्षा याइ, अबलय् तक भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ कि व व्यक्तित उबलय् तक दुःख दइ दइ। अय्सा दुःख धइगु पिने दुगु चिज मखु। थ्व संसारय् गनं दुगु चिज मखु, दुःख धइगु गनं दु? थःगु थ्व शरीरय् दुने दु। मेगु थाय् दु हे मखु। व दुःख दय्कीम्ह नं थः हे। सुनां झीत दुःख ब्यू नं मखु, ना धकाः सुं ब्यू नं मखु, थःम्हं हे दय्कीगु पति। छाय् दुःख दइगु ले धकाः धायेबलय् परिवर्तनशील स्वभावयात स्वीकार याये मफु। अय्जुयाः दक्वसिबय् न्हापां दुःखं मुक्त जुइगु खःसा दुःखयात अलग यानाः छखे तया छ्वयेगु खःसा थःगु जिन्दगी न्ह्याबलें नं सुखपूर्वकं जीविका यानावनेगु खःसा वा थ्व दुःखमय संसारं हे तरे जुयाः पार जुयाः सदाकालिक सुख शान्त लाभ याना कायेगु खःसा वसपोल भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्यात थ्व अनित्य धर्मयात निं दक्वसिबय् न्हापां थुइकेगु कुतः या। अनित्य धर्मयात। थुकियात भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात। धम्मपदय् छगू गाथा उल्लेख जुयाच्वंगु दु। व जिं न्हाचः नं वाचन याना, आः उकिया अर्थ झीसं स्वये। वसपोलं कना बिज्यात। सब्बे सङ्खारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धिया। तुरा हे भगवान बुद्धं झीगु जिन्दगीया स्वभाव, संसारया स्वभाव, थ्व प्यंप्यंगु झ्वः दु थ्व गाथा नं वसपोलं संक्षिप्त रूपं क्यना बिज्याइ। छु धकाः धया बिज्याःबलय् सब्बे सङ्खारा अनिच्चाति, थ्व लोकय् दुगु फुक्क संस्कारया धर्मया स्वभाव अनित्य खः, स्थिर मजू, सदाकालिक मजू, न्ह्याबलें नं दइ चिज मखु, थ्व नित्य मजू। संस्कार धर्म नित्य मजू, संस्कार धर्म स्थिर मजू, संस्कार धर्म न्ह्याबलें नं थःम्हं धाःथें मरु। यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् विपश्यना ज्ञानं थःगु प्रज्ञानं थ्व संस्कार धर्मया स्वभाव अनित्य खः धकाः पस्सति, खंके फइ वा थुइके फइ वा व धर्मयात बोध याये फइ। अथ निब्बिन्दति दुःखे, अय् अवस्थाय् तिनि झीत थ्व दुःख सम्बन्धं झीत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। गबलय् झीत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ? विपश्यना ज्ञानं वा थःगु प्रज्ञानं थ्व संसारय् दुगु संस्कार धर्मया स्वभाव नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू, थःम्हं धाःथें मरु, थःत यःथें मरु, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें जुइ मखु धकाः गबलय् थःगु प्रज्ञानं खंके फइ, थुइके फइ, उबलय् छु जुइ? झीत छु जुइ? वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। वैराग्य चित्त। वैराग्य चित्त धइगु छु? दुःख खनाः अनित्य बोध जुयाः, झी व्यावहारिक भाषां धाइ नि, निराश जुइ धाइ नि। तर निराश जुइ धइगु वैराग्य धाःगु मखु का। व्यवहारय् निराश जुइगु व धर्मय् वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु पाः का। हँ? धर्मय् वैराग्य चित्त उत्पन्न जुइ धइगु गुयाबलय् थ्व संसारया दुःख खनाः, अनित्य धर्मयात खनाः झन झन उत्सुक जुयाः, झन झन आः आः हे धर्मकर्म याये माल, पुण्य याये माल धकाः वीर्य तयाः, उत्साह तयाः दान, शील, भावना, पुण्य कार्य साधन याइम्हय्‌त वैराग्य चित्त उत्पन्न। तर व्यवहारय् निराश जुल धायेबलय् दिक्ताक चायापति। छुं नं थःम्हं ज्या यायेत सफल मजुल। माया प्रेमय् भुले जुल, तर पूरा मजुल। काय् म्ह्याय्‌पिन्सं थः मां बौपिन्सं धाःथें मन्त। व थें तुं हे काय् म्ह्याय्‌पिन्त थः मां बौपिन्सं धाःथें मरु। श्रीमानयात श्रीमती, श्रीमतीयात श्रीमान थःम्हं धाःथें मन्त, अन निराश जुल। व निराश जुयाः गुलिं गुलिं ला आत्महत्या नं याः वनी। व निराश जुइगु धइगु मेगु हे का। तर धर्मयात सीका थुइका बुझे यानाः वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु धइगु व मेगु हे पति। व वैराग्य चित्त उत्पन्न जुल धाये, अले छु जुया वइ? थ्व संसारय् जन्म कायेमाःपिं सत्त्व प्राणीपिं बुराबुरि जुइगु खः धकाः थुयावल धाये, बिरामी नं जुइमाः धकाः थुयावल धाये, मृत्यु नं जुइमाः, थःम्हं इच्छा आकांक्षा नं पूरे जुइ मखु धइगु थुयावल धाये, वं छु याये फइ? वैराग्य चित्त उत्पन्न जुल धाये, वं त्याग याये फइ। छु याये फइ? त्याग याये फइ। फुक्क हे त्याग याये फइ। गथे कि झी बोधिसत्व, सिद्धार्थ बोधिसत्व गुगु थ्व प्यंगू निमित्त खनाः वसपोलयात संसारय् यक्व पारमिता पूर्ण जुयाच्वंगु जुयाः निमित्त खंबलय् वसपोलया प्रज्ञाया महिमा वसपोलयात वैराग्य चित्त उत्पन्न। व वैराग्य चित्त उत्पन्न जूगु कारणं यानाः वसपोलयात थः मां बौपिं नं त्याग याये फत, व राजपाट नं त्याग याये फत, थः श्रीमती नं त्याग याये फत, थौं तिनि जन्म जूम्ह राहुल कुमारयात तक नं त्याग याये फत। थ्व फुक्कं त्याग याये फइ छाय् ले? वैराग्य चित्त उत्पन्न जुल। अय्‌जुयाः व्यवहारय् निराश जुइगु थें मखु दु। थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगुलिं संसार दुःखं तरे जुइत मार्ग चूला वइपति। भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात कि थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु हे एष मग्गो विशुद्धिया। विशुद्धि मार्गयात अवतीर्ण जुइगु अवस्थाय् थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। अय्‌सा झीसं थुकिं थुइके माःगु छु ले धकाः धायेबलय् गुकी थ्व संसारय् स्वभाव वसपोलं थ्व छगू गाथा नं झीत आज्ञा बिया बिज्यात खः ला। हाकनं छकः जिं लुमंकी। सब्बे संखारा अनिच्चाति, फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थःगु प्रज्ञा वा विपश्यना ज्ञानं खंके फइ। अथ निब्बिन्धति दुःखे, व अवस्थाय् वइत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। एष मग्गो विशुद्धिया, थ्व हे निर्वाणयात मार्ग खः। विशुद्धियात मार्ग खः। दुःखं तरे जुइत, भवचक्रं पार जुयावनेत थ्व हे छगू हे मार्ग खः। थ्व साधारण मार्ग मखु, थ्व छु विशुद्धि मार्ग, थ्व शुद्धगु मार्ग। अय्‌जुया दुःख मुक्त जुइगु लागि वसपोलं उपदेश कना बिज्याइ अनुसारं दक्वसिबय् न्हापां झीसं थुइके माःगु छु अनित्य धर्मयात थुइके माः। आः थ्व व्यावहारिक कथं झी अनित्य धइगु नित्य मजू, थःम्हं धाःथें मरु, स्थिर मजू धकाः यानाः थुइका कयाच्वंसां नं थ्व धर्मय् दुने वनाः स्वनिबलय् हानं पाइ थें। आः धर्मय् दुने दुहां वनाः थ्व अनित्य धर्मयात झी गय् यानाः थुइके। वसपोलं कना बिज्यात कि दक्वसिबय् न्हापां अनित्य छु जुइ ले? अनित्य, अनित्य धकाः वचन जक कण्ठ यानाः मन्त्र ब्वना जक ला धर्म थुइ मखु। मला, थुइ ला? अनित्य ला सकसियां धाये सः का। थ्व संसार फुक्कं अनित्य। अय् धाल धायेवं धर्म थू खः ला? थुइ ला? धाये धाल सल नि, का, जिन्दगी नं अनित्य, संसार नं अनित्य, छेँ नं अनित्य, बुँ नं अनित्य, फुक्कं अनित्य। अय् धाल धायेवं धर्म थुइ खः? मखु। अय्‌जुया, आः थ्व अनित्य धइगु पति छुकियात छ्यला दु? थ्व थुइके माल का। अनित्य जुइगु छु हो? ला, नित्य मजू, सदाकालिक मजू। नित्य मजुइगु छु ले? सदाकालिक मजुइगु छु ले? थःम्हं धाःथें मरु धाःगु छु? थःम्हं धाःथें दु ला? मरु ला? थःम्हं धाःथें मरुगु थ्व जिन्दगी नि थ्व, थ्व संसारय् वयागु। अय्‌सा थःम्हं धाःथें मरु धाःगु छु ले? सीके माःगु, थुइके माःगु व का। ला, वसपोलं थुकियात गय् यानाः लिसः बिया बिज्याःगु? अनित्य जुइगु छु ले? संस्कार। सदाकालिक मजुइगु छु ले? संस्कार। थःम्हं धाःथें मरु छु ले? संस्कार। क्षण क्षणय् परिवर्तन जुइगु धाःगु छु ले? संस्कार। थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें थःत पाः जुइ मखु धाःगु छु ले? संस्कार। थ्व संस्कार छगू जक धर्म बांलाक थूसा व बुद्ध धर्म थू मजुइ का। मेगु छुं हे म्वाः। भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व शुद्धगु धर्म सुं छम्हसिं न्यंसा छु खः, बुद्ध धर्म धइगु छु खः धकाः न्यंसा संक्षिप्तं धाये सय्‌केगु छु ले? फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः खंके फइ हे बुद्ध धर्म। मेगु छुं हे मखु। आः झी माःगु धर्म मथुइकुसे खालि बुद्ध धर्म धकाः झी यानाच्वंगु छु ले? खालि पुजापाठ यायेगु, मन्त्र थें ब्वनाच्वनेगु, हला? अय्‌अय्‌ले झी पुजापाठय् झी लगे जुयाच्वं। धर्म छखे लाः वन। पुजापाठ न्ह्यःने वल। अय्‌ले जक झी लगे जुया। धर्म भगवान बुद्धं कना बिज्याःगु मुख्य धर्म ला छु खः धइगु मस्यू धुंकल। व फुक्क हे छखे लाः वने धुंकल। अय् जुयाच्वन। अय्‌जुया बांलाक झी उपासक उपासिकापिन्सं थ्व धर्म उपदेश यानाः ज्ञान कया बिज्याये माल कि भगवान बुद्धं अनित्य धकाः देशना बियागु छुकियात? संस्कार। संस्कार खः नि। गबलय् तक संस्कार अनित्य खः धकाः थुइ मखु, उइत धर्मय् थुइ मखु। थुइ मखु। आः झी थुइके माल। आः संस्कार धइगु छु खः? अबु मजू, बुद्ध धर्मय् थ्व संस्कार धइगु तसकं हे गम्भीर शब्द। यक्व हे अर्थ दुगु शब्द थ्व। हँ? अय्‌जुया आः व्यावहारिक कथं नं ल्वय्‌क कनेमाल नि, ला? धर्मय् दुने च्वनाः जक कने ला नं थुइ मखु। धर्मय् दुने च्वनाः कनेगु पति यक्व ध्यान भावनाय् लगे जुइपिन्त जक थुइ का। निगूयात नं मिलय् जुइक कने त्यन का। हे? न्हापा व्यावहारिकयात निं ल्वय्‌क कनी का। व्यावहारिकयात ल्वय्‌क कनेगु जूसा संस्कार धइत परिभाषा गय् यानाः ब्यू? स्वंगू तरिका कने। धर्मय् दुने दुगु संस्कार छु खः धइगु लिपा कनी, आःयात व्यावहारिक कथं नं कनी का। संखार। संखार धइगु शब्दया अर्थ छु ले धायेबलय् मुंकेगु धाःगु। छु धाःगु? मुंकेगु, मुंकेगु। संखार धइगु शब्दया अर्थ छु? मुंकेगु, संकलन यायेगु, जम्मा यायेगु अर्थ व का। हँ? थय्‌क स्वयावन धाःसा झी सुथय् दनबलय्‌निसें बहनी द्यनेबलय् तक झी यानाच्वंगु छु ले? झीगु ज्या हे छु ले? खालि मुंकेगु, मुंकेगु, मुंकेगु। मखु? झी यानाच्वंगु छु ले? मुंकेगु। मुंका जक च्वंपिं, संकलन यानाच्वंपिं झी। झीगु ज्या हे छु ले? मुंकाच्वंगु। धायेबलय् ला छन्हुया दिं कटे जुयावंगु गथे ले? सुथय् झीपिं 5 बजेनिसें दनाः गुलि नं झीसं ज्या याना धाल, फलानो याना, ढिस्कनो याना, थथे जुल, अथे जुल, थथे धया, अथे धया धकाः सुथय् 5 बजेनिसें दनाः बहनी 10 बजे तक झीसं यानाच्वंगु हे छु ले ज्या? छु? मुंकेगु। मेगु छुं यानाच्वंगु दु? मरु ला? यानाच्वंगु हे थुलि हे मखु ला? अले छन्हु दिं कटे जुयावंगु अथे खःसा, अले हप्ता तक यानाच्वंगु छु ले झी? एक हप्ता भर यानाच्वंगु छु? मुंका हे च्वंगु खः। अले एक महिना भर यानाच्वंगु गथे ले? व नं मुंका हे च्वंगु। अले एक वर्ष भर यानाच्वंगु गथे ले? मुंका हे च्वंगु। अले मांया कोखं जन्म जूबलय् निसें थौं तक, थौंया उमेर तक झीसं छु यानाच्वंगु ले? मुंका हे च्वंगु। मेगु छुं हे मखु। जिन्दगी धइगु छु ले? झीगु जिन्दगी धइगु छु ले? खालि मुंका च्वंगु, मुंकेगु, मुंकेगु। मखु? खः ला? मुंकेगु जक हे मखु ला झी ज्या यानाच्वंगु? मेगु छुं ज्या जुयाच्वंगु दु? मरु। आः छु मुंकाच्वनागु ले? मुंकेगु, मुंकेगु, मुंकेगु। हँ? थ्व मुंकाच्वंगु छु हो? छु झीसं मुंकाच्वंगु? स्वंगू तरिकां झीसं मुंकाच्वंगुत हे संस्कार धाइ। संस्कार मुंकाच्वंगु झीसं। अले थ्व मुंकेगु पति झीसं स्वंगू तरिकां मुंकाच्वंगु दु। जिं व्यवहारयात ल्वय्‌क कनागु हे दु। धर्मय् दुने अलग हे दु। छु मुंकाच्वंगु ले झीसं? छगू छु मुंकाच्वंगु दु ले धायेबलय् भौतिक रूपं धन सम्पत्ति मुंकाच्वंगु दु। जन्मनिसें मृत्यु तक झीसं मुंकेगु छु ले? थ्व हे भौतिक लोकय् दुगु थ्व छु फुक्क छु। जिगु छेँ, जिगु जग्गा, जिगु जमिन, जिगु वस्त्र, जिगु धन सम्पत्ति, जिगु ध्यबा, फुक्क जिगु, जिगु धकाः थ्व छेँय् च्वंगु फुक्क हे मुंकाच्वंगु छु ले? संस्कार कथं मुंकाच्वंगु। भान्साय् दुगु फुक्कं छु? मुंकात, व छु ले? संस्कार। धुकुतिइ दुगु फुक्कं छु ले? मुंकात, संस्कार। थ्व ला जिं धायेत्यनागु थ्व ला? धायेबलय् ला थ्व लोकय् मिखां गुलि नं खंगु खः, थ्व भौतिक सम्पत्ति खः, थ्व फुक्क हे छु? जिगु, जिगु, जितः, जितः, माः, माः धकाः थ्व मुंकाच्वंगु थ्व फुक्कयात व्यावहारिक लोकय् छेँ, बू, जग्गा, जमिन, धन, सम्पत्ति आदि कथं व्यवहार छ्यःसां नं, शब्द छ्यःसां नं धर्मय् दुने व फुक्कयात धाइगु शब्द छु? छु? संस्कार। अय्‌सा मुंकाच्वनागु व मखु ला? खः ला? बांलाक थुइका बिज्याहुँ नि, जिं बिस्तारं कने। मुंकाच्वंगु हे व ले का झीसं। मेगु छुं हे मुंकाच्वंगु मखु। व हे का मुंकाच्वंगु। आः भगवान बुद्धं छु धया बिज्यात? सब्बे सङ्खारा अनिच्चाति। थ्व फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः खंके। छु अनित्य खः धकाः खंके? छःपिन्सं गुलि तक मुंकातःगु खः, व फुक्क हे अनित्य। छु मुंकातःगु दु? छु मुंकातःगु दु? छेँ मुंकूगु दु, थ्व जिगु छेँ। अनित्य। जग्गा जमिन मुंकातःगु अनित्य। धन सम्पत्ति मुंकातःगु अनित्य। फुक्क अनित्य, अनित्य, अनित्य। थ्व परिवर्तन जुइ धकाः मसिया, थ्व अनित्य जुइ धकाः मसिया, झीसं छु यानाच्वना? छेँ नं जिगु, जग्गा नं जिगु, धन सम्पत्ति नं जिगु धकाः झी दाजु किजायात, किजा दाजुयात सह मयासें छम्ह हे मांया गर्भं जन्म जूसां नं दाजुकिजापिं बिचय् ल्वापुख्यापु जुइमाःगु शत्रुभाव दय्काच्वनागु छाय्? थ्व अनित्य धर्मयात मसिया। मां बौ व काय् म्ह्याय्पिं बिचय् ल्वापुख्यापु जुयाच्वंगु छाय्? धन सम्पत्तिया लागि, जग्गा जमिनया लागि, हरेकया लागि ल्वापुख्यापु जुयाच्वंगु छाय्? थ्व अनित्य धर्म मसिया। श्रीमान श्रीमती बिचय् ल्वापुख्यापु जुइगु छाय्? थ्व अनित्य धर्म मसिया। पासा व पासा बिचय् ल्वापुख्यापु जुइगु छाय्? अनित्य धर्म मसिया। हरेक संघ संस्थाय् आबद्ध जुयाः झी ज्या यानाच्वने, व फुक्क ज्याय् लगे जुयाः नं पासापिं बिचय् संस्थागत रूपं नाना प्रकारं समस्या वइगु हरेक जुयाच्वंगु छाय्? अनित्य धर्म मसिया। होला? धायेबलय् ला थ्व अनित्य धर्म मथूगु कारणं यानाः परिवारंनिसें कयाः ततःधंगु संघ संस्था तकं थुकिं छु जुयाच्वन? असर परे जुयाच्वन। छु मसिया? अनित्य मसिया। छु अनित्य जुइ धकाः मसिया? संस्कार धर्म अनित्य जुइ धकाः मसिया। संस्कार धाःगु छु? मुंकेगु। मुंकातयेगु छु ले? झी मुंकातयेगु छु? छेँ, जग्गा, जमिन। खः ला? बांलाक थुइके खः ला थ्व। तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। थ्व छगू जक धर्म थुल धाःसा भगवान बुद्ध धर्म फुक्कं थुइका। अय्‌जुया थ्व तसकं महत्त्वपूर्ण, फुक्क समस्यायात समाधान लँपु। एष मग्गो विशुद्धिया धाःगु अथे मखु नि। थ्व छु? निर्वाणया लागि थ्व शुद्धगु मार्ग थ्व। दुःखं तरे जुइत दुगु मार्ग थ्व। भवचक्रं पार जुयात वनेत दुगु मार्ग थ्व। थ्व थुइकल ला? का, आः छगू अर्थ वल छु, संस्कार धयात छु मुंकेगु खः। व मुंकेगु छु भौतिक रूपं मुंकाच्वंगु दु। भौतिक रूपं। अनित्य धर्मयात थुइकीम्ह व्यक्ति नं छेँ, जग्गा, जमिन, धन सम्पत्तिया लागि ल्वापुख्यापु जुयाः व थें तुं हे मुद्दा माद्दा तयाः उखें थुखें जुया जुइ मखु। धर्म थूम्ह, धर्म मथूम्ह धकाः वयाबिन्द। अय्‌सा बिहारय् जक वनाः धर्म थू धयागु मरु, मन्दिरय् जक वनाः धर्म थू धयागु मरु, द्यः पुजा याः वनाः धायेवं धर्म थू धयागु मखु। भगवान बुद्धं धर्म थुइगु धयागु छु ले? अनित्य धर्म थूम्हय्‌सित हे धर्म थू धाःगु। मेगु धाःगु मखु। विपश्यना ज्ञान दुम्हय्‌सित हे धर्म थू धाःगु। मेमेपिन्त धर्म थू धाइ मखु। ला? का छगू अर्थ वल छु। संस्कार धयागु छु ले धायेबलय् भौतिक रूपं मुंकेगु ला? व नं अनित्य। अले मेगु छगू तरिकां झीसं छु मुंकी ले धकाः धायेबलय् व्यक्तिगत मुंकेगु, पुद्गल कथं नं मुंकी। गय् यानाः मुंकी ले? थ्व जिमि मां मुंकल का, थ्व जिमि बाः मुंकल का, थ्व जिमि कलाः, थ्व जिमि भाःत, थ्व जिमि किजा, दाजु, किजा, तता, केहेँपिं, ज्ञातिवर्गपिं, जिमि पासा, जि यःम्ह, जि नाप मिले जूम्ह, जि नाप यक्व हे सम्बन्ध दुम्ह, मुंकल। न्यंकनं छु दु? जि, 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 जिगु, जिगु, जिगु धकाः मुंकल। अन मुंकाच्वंगु दु। न्हाचः मुंकूगु छु ले? भौतिक कथं, जग्गा जमिन कथं, धन सम्पत्ति कथं, वस्त्र कथं मुंकूगु का। आः मुंकाच्वंगु गथे ले? आः पुद्गलपिं मुंकाच्वंगु दु, पुद्गलपिं फुक्क। जि यःम्ह, व नं मुंकू हे खः, ज्वन नि। ला, जिमि मां धकाः धाइगु हे छु ले? ज्वनेगु पति, मुंकेगु पति, जिमि बौ धकाः ज्वनेगु पति, जिमि श्रीमान श्रीमती धकाः, जिमि काय् म्ह्याय्‌पिं धकाः, जिमि दाजुकिजा तताकेहेँपिं धकाः, जि मिलय् च्वंम्ह पासापिं धकाः, जःलाखःला फुक्कं छु? संस्कार। अय्‌सा आः थुइके माल का बिस्तारं। मां धइम्ह छु? संस्कार। बौ धइम्ह छु? संस्कार। श्रीमान श्रीमती धइम्ह छु? संस्कार। काय् म्ह्याय्‌पिं धइपिं छु? संस्कार। दाजुकिजापिं धइपिं संस्कार। पासापिं धइपिं संस्कार। गुलि नं थःम्हं म्हस्यूपिं धकाः मुंकातःगु छु ले? फलानाम्ह ढिस्कम्ह धकाः धाःगु छु? संस्कार। आः संस्कारया स्वभाव गथे ले? संस्कारया स्वभाव गथे? अनित्य, अनित्य। अय्‌सा थुइके, मां संस्कार खःसा संस्कारया स्वभाव छु? अनित्य। अय्‌सा मां गथे ले? मां नं अनित्य, बौ नं अनित्य, काय् म्ह्याय्‌पिं नं अनित्य, श्रीमान नं अनित्य, श्रीमती नं अनित्य, पासापिं नं अनित्य, यःपिं नं अनित्य, प्रिय जूपिं नं अनित्य, जःलाखःलापिं नं अनित्य। थ्व संसारय् गुलि नं पुद्गल धकाः मुंकातःपिं का, व्यक्ति धकाः मुंकातः, व सम्बन्ध तयाच्वंगु फुक्क हे गथे? थुलि अनित्य खः धकाः स्यूसा ख्वये माल? ख्वये माल? ख्वये माल? नुगः मछिंके माल? दुःख ताय्‌के माल? मां नं अनित्य खःसा, बौ नं अनित्य खःसा, लोकया स्वभाव हे अथे खःसा, धर्मताया स्वभाव हे अथे खःसा, संसारया रीति अथे खःसा, जि दुःख जुयाः छि, जि ख्वया जि, जि हाला जि, थुइके माःगु थुलि हे मखु ला? तर अनित्य धर्मयात मस्याः झी छु यानाच्वन? जिगु, जिगु, जिगु धकाः ज्वन। सुइत ज्वन? मांयाथाय् नं मां धकाः प्यपु वन, बाः धकाः प्यपु वन, दाजुकिजा धकाः प्यपु वन, काय् म्ह्याय्‌पिं धकाः प्यपु वन, छय् छुइपिं धकाः प्यपु वन। गबलय् तक पुद्गलया प्रति, व्यक्तिया प्रति आसक्ति तयाः प्यपुनेगु स्वभाव दइ, तासय् जुइगु स्वभाव दइ, भुलय् जुइगु स्वभाव दइ, अबलय् तक दुःख जुइ जुइ। अबलय् तक दुःख जुइ जुइ। संसारया स्वभाव थ्व। भगवान बुद्धं कना बिज्याःसां बिमज्याःसां, थौं थ्व भन्तें नं कना बिज्याःसां बिमज्याःसां दुःखया स्वभाव व हे का। कंसां दुःख, मकंसां दुःख। छु दुःख? गबलय् तक प्यपुनेगु स्वभाव दइ, गबलय् तक तासय् जुइगु स्वभाव दइ, गबलय् तक आसक्ति जुइगु स्वभाव दइ। सुया प्रति? मांया प्रति, बौया प्रति, काय् म्ह्याय्‌पिनि प्रति, श्रीमान श्रीमतीपिं प्रति, थः यय्‌कातःम्हया प्रति, ला? व थें तुं हे हरेक पासापिनि प्रति, जःलाखःलापिनि प्रति, थ्व संसारभर गुलि नं पुद्गलपिं दु, व्यक्तिपिं दु, इमि प्रति गबलय् तक आसक्ति दयाच्वनी। आसक्ति धइगु छु? तासय् जुइगु स्वभाव, भुलय् जुइगु स्वभाव, उबलय् तक छु दइ? दुःख दइ। अय्‌सा थ्व दुःख गनं आकस्मिकं वःपतिं दुःख खः ला? सुनां दुःख दय्‌का ब्यूगु खः ला झीत? मखु। थःम्हं हे दय्‌कूगु दुःख दु। गय् यानाः दुःख दयावः? अनित्य मसियाः दुःख दयावः। अनित्य धर्मयात मसियाः थ्व दुःख दयावः। थुइके मफयाः थ्व दुःख दयावः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्याः दोस्रो कारण कथं पुद्गलपिं धइपिं नं, व्यक्तिपिं धइपिं नं संस्कार खः। संस्कारया स्वभाव गथे? अनित्य। अनित्य। छपिं नं अनित्य। जि नं अनित्य। बाखं न्यनाच्वंपिं नं अनित्य। बाखं मन्यंपिं नं अनित्य। होला। का, थ्व छगू जक थुइके फःसा नं दुःख बचे घटे जुइ का। याये फःसा तिनि का। दुःख बचे ला थन हे घटे जुइ धुंकी। दुःख, दुःख धकाः झी हालाच्वनी। हला? जितः दुःख जुल, जितः पीडा जुल, जितः शोक सन्ताप जुल, जितः थथे जुल, अथे जुल, आपत्ति जुल, विपत्ति जुल, रोग जुल, थ्व फुक्क दुःख छु कारणं वयाच्वं? अनित्य मसिया वयाच्वं थ्व। अनित्य मसिया थ्व दुःख वयाच्वं। का, अय्सा यक्व आः मांबौपिं प्रति आसक्ति जुइगु नं दुःख हे। जिमि काय्, जिमि म्ह्याय्, जिमि छय् छुइपिं धकाः यक्व तासय् जुइगु, भुलय् जुइगु नं दुःख। दुःख दय्केगु अन हे, मेगु थासय् गनं हे मरु। अय्जुयाः ला झी बोधिसत्व दुःखं तरे जुइत मार्ग माः बिज्याःगु छु ले? दक्वसिबय् न्हापां हे राजपाट त्वःता, परिवारपिं त्वःता। परिवारय् भुलय् जुयाः गुबलय् थ्व दुःखं मुक्त जुइ फइ मखु। काय् म्ह्याय्‌पिं छय् छुइपिं प्रति भुलय् जुयाः गुबलय् थ्व दुःखं मुक्त जुइ फइ मखु। तर झीत थथे धाल न्यने हे मयः। झीत मिले हे मजू। व्यवहारय् च्वनीपिं नाप मिले हे मजू। काय् म्ह्याय्‌पिं नाप तापानाच्वने फु ला? भन्ते नं छकः बाखं कनी का। छय् छुइपिंगु ख्वाः मसः च्वने फु ला? छकः नि। अय्जुयाः लोकया धर्म धइगु छु ले? दुःखय् पीपुरिगु स्वभाव। लोकया स्वभाव गथे? दुःखय् पीपुरिगु स्वभाव। मयः धकाः नं धयाच्वनी, दुःख धकाः नं धयाच्वनी, पीडा धकाः नं धयाच्वनी, ला ख्वया नं च्वनी, हाला नं च्वनी, तर हाकनं व हे दुःखय् पिये नं पुनाच्वनी। छाय्? छाय् झीत थथे जुयाच्वं? अनित्य धर्म मथुया। अय्जुयाः म्हुतु छप्वाः नं जक मयः, मयः धयाः छु याये? यः धकाः पीपुना हे च्वं दु। हँ? म्हुतुं जक मयः धाल का, मनं ला मयः मधाये नि, मनं ला ज्वं हे वनाच्वं दु नि। जिमि काय्, जिमि म्ह्याय्, जिमि छय्, जिमि श्रीमान, जिमि श्रीमती, जिमि मां, जिमि बौ, पलखय् त्वःते मफु जि। पलखय् त्वःते मफु। अले पलखय् त्वःते मफुम्हय्सित थ्व संसारय् दु उयाःगु दुःखं गय् यानाः तरे जुइ ले? तरे जुइत ला त्वःते फय्के माल नि। अय्जुयाः दोस्रो कारण कथं भगवान बुद्धं कना बिज्यात संस्कार धकाः धइगु छु ले? मुंकेगु खः। छु मुंकाच्वं? पुद्गलपिं मुंकाच्वं। तर न्ह्याक्व हे मुंके, स्वभाव गथे? अनित्य, अनित्य, अनित्य। आः तेस्रोपति नै, तेस्रोपति थुइके अःपु मजू। थ्व निगू व्यावहारिक कथं थुइके फु का। तेस्रोपति छु ले धकाः धायेबलय्, पहिलोपति छु भौतिक रूपं मुंकेगु। दोस्रोपति छु पुद्गल कथं मुंकेगु। आः तेस्रो कथं मुंकेगु छु ले धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्यात कर्म। छु मुंकेगु? कर्म। कर्म नं मुंकाच्वंगु दु नि झी। थ्व भतिचा गम्भीर। ला, तेस्रो कथं झीसं मुंकाच्वंगु छु ले? सुथय् दनबलय् निसें बहनी न्ह्यः मवतले मुंकाच्वंगु छु? छु मुंकाच्वंगु? कर्म। मेगु छुं हे मुंकाच्वंगु मरु। कर्म, कर्म, कर्म। ला? न्ह्यलं चाःबलय् निसें सनाच्वंगु का। अले थ्व कर्म गनं याइगु ले? शरीरं नं कर्म याइ का, वचनं नं कर्म याइ का, मनं नं कर्म याइ का। मुंकेगु, मुंकेगु, मुंकेगु। धायेबलय् ला जिन्दगी धकाः धइगु छु ले? कर्म जक हे मुंकाच्वंगु। मेगु छुं हे ज्या यानाच्वंगु मरु झी। छुं हे ज्या यानाच्वंगु मरु। छु यानाच्वंगु? खालि कर्म जक हे मुंकाच्वंगु। भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याइ कि भिक्षुपिं, यदि छिमिसं थ्व मुंकाच्वंगु कर्म छथाय् तयाः क्यने फःसा, क्यने ला फु हे मखु थ्व। यदि व मुंकाच्वंगु कर्मयात छथाय् तयाः क्यने फःसा, सगरमाथागु 8848 मिटर दु सगरमाथा छकः नं तःधंगु पर्वत जुइ धुंकल। थ्व जूगुलिं जक मुंकू। संसारभरि मुंकू कर्म ला छगू हे दी हे। जन्मनिसें आः तक व मुंकू कर्म जक व छथाय् तयाः क्यने फःसा 8 4848 मिटर दुगु सगरमाथा पर्वत स्काः नं थ्व कर्म्यु पर्वत तःधं जुइ धुंकी। उलि तक ला मुंके धुंकू का। छु मुंकू? कर्म मुंका। थ्व कर्म उलि तक झी मुंकेगु का। आः थ्व नं हाकनं छगू दु का, निगू विभाजन दु का। शरीरं याइगु कर्म व वचनं याइगु कर्म भतिचा थुइके अःपु का। छाय्धाःसा स्वये दु, न्यने दु का। शरीरं याइगु कर्म स्वये दु, वचनं याइगु कर्म न्यने दु। तर मनं याइगु कर्म स्वये नं दु मखु, न्यने दु नं मखु। थ्व ला तसकं हे गम्भीर पति। थ्व धयां थुइपति हे मखु। छाय्? स्वये धकाः स्वये दु नं मखु, न्यने धकाः न्यने दु नं मखु। थ्व ला झीके नं थ्व कर्म धइगु नं अथे निछि दु का। छगू छु शरीरं याइगु कर्म दु, छगू वचनं याइगु कर्म दु। थ्व व्यावहारिक लोकय् थुइके अःपु का। शरीरं याइगु कर्म ला निछि दु, र प्राणहिंसा, खुया कायेगु, व्यभिचारय् जीवन पाप कर्म जुल। थ्व शरीरं दान बी फःसा, ला कर्पिन्त सेवा याये फःसा, कर्पिन्त ग्वाहालि याये फःसा, व धर्म जुल, कुशल जुल। व थें तुं थ्व म्हुतुं पिहां वइगु वचन कर्पिन्त झुटा खँ ल्हाना, कर्पिन्त चुक्लि खँ ल्हाना, कर्पिन्त म्वाःमरुगु कर शब्द छ्यलाः शब्द पिकाल धाःसा अकुशल कर्म। थ्व म्हुतुं पिहां वइगु शब्द मैत्री सागतगु खःसा, प्रिय सागतगु खःसा, कर्पिन्त चित्त बुझे जुइगु खःसा, कर्पिन्त सुख शान्त प्राप्त जुइगु शब्द खःसा, व छु? कुशल। व कुशल अकुशल धकाः निर्णय यायेत स्वयेत अःपु पति। तर मनं याइगु कर्म सुनां खं ला? जिं याइगु मनं याइगु कर्म छपिन्सं खं? मखं। छपिन्सं याइगु मनया कर्म जिं खं? मखं। दक्वसिबय् भयंकर कर्म हे व का। थ्व ला संसारभरित झीत यंकेगु थ्व हे कर्म। थ्व अःपु मजू। ला, अय्‌जुयाः जिं न्हाचः कनानि थ्व स्वंगूया पति भचा थाकु। अझ थाकु कनेमाःसां नं कने फु। अभिधर्म कंसा अझ थाकुइ तिनि थ्व। अभिधर्म नं कनेमालीनि। गुलिं गुलिं यक्व धर्म थूपिं नं दइ थ्व बाखं न्यनाच्वंपिं। व्यावहारिकया ला झीसं व कना। गु अभिधर्मय् थ्व कर्मयात छगू शब्द छु ले धायेबलय् चेतना धकाः थ्वया छल। छु? चेतना। कर्म धइगु छु? चेतना। कर्म धइगु रूप मखु, स्वये फुगु चिज मखु। ला अरूप व। स्वये मफु चिज व। खने मफु चिज व। व चेतना। ला। कर्मयात छगू परिभाषा ब्यूबलय् भगवान बुद्धं छु धाइ? भिक्षुपिन्सं न्यने, भगवान शास्ता, थ्व कर्म, कर्म धाइ, कर्म धइगु छु खः धकाः धाःबलय् भगवान बुद्धं उकियात छु धाइ बिज्याहुँ? चेतना भिक्खवे कम्मं वदामि। भिक्षुपिं, चेतनायात हे जिं कर्म धकाः धाये। चेतनायात। चेतना धइगु छु ले? हाकनं व थुइके माल। चेतना धइगु थ्व। चेतना धइगु चैतसिक। पालि भाषां चेतसिक नं धाइ, चैतसिक नं धाइ। ला? छुं नं छुं छगू ज्या जुइत, छुं नं छगू झीत छगू चित्त उत्पन्न जुइत अभिधर्मय् न्हय्‌गू कारण सम्पन्न जुइमानि का। थ्व एकदम हे गम्भीर का ला। जिं सरल कथं कनात्यनागु। छुं नं छगू चित्त उत्पन्न जुइत, आः छपिन्त उदाहरण बी। थन स्वया बिज्याहुँ, थ्व छु खः? आम स्वां छकः धायेत न्हय्‌गू चैतसिक उत्पन्न जुइमानि का। अथें स्वां धाये फइ मखु का। उदाहरण जक बीत्यनागु नि। न्हय्‌गू कारण वयेमानि का थ्व। थ्व स्वां झी व्यवहारय् जक स्वां जक धाइ का। थ्व स्वां धाइपति अथें धाये फइपति मखु का ला। तर व फुक्क पूर्ण जुइ लाय् तिनि स्वां धकाः धाये फइ। छु छु पूर्ण जुइमाः धइगु छुं हे मस्यू झी हाकनं। झी ला मस्यू, झी ला स्वां जक धाये सः। छु छु जुयाच्वं धकाः ला छुं नं मस्यू। व फुक्कं जुइत छु मानि ला, जिं अभिधर्म नं भतिचा कने छाय्‌धाःसा थ्व बाखं न्यनाच्वंपिं विभिन्न तरिकापिं दइ। थूपिं नं दयाच्वनी, मथूपिं नं दयाच्वनी। मथूपिं नं कने धुन ला। थ्व संस्कारया विषयलय् जिं कना वयाच्वना। नकं ला स्वां धकाः धाये। थ्व स्वां धकाः धायेत छु माल? छपिंगु मिखा दयेमाल का। मिखा रूप। थ्व रूप धकाः धाःगु थ्व का। ला, मिखा व रूप निगू सम्बन्ध जुइमाल। थ्व निगू सम्बन्ध जुयाः हाकनं छगू चित्त माने का। मिखा व रूप जक दयाः ला ज्यालय् जुइ मखु। मिखा नं रूप हे खः, थ्व नं रूप हे खः। ला, रूप रूप निगू सम्बन्ध याः छुं नं ज्या जुइ मखु। अय्‌जुयाः रूप रूप निगू सम्बन्ध जुयाः अन ज्या जुइत छु माल? चित्त, चित्त। उकियात पालि भाषां विञ्ञाण धाइ का। आः मिखा दु, रूप दु, विञ्ञाण दु। थ्व स्वंगू नं जोडे जुल धाःसा अनित छु धाइ? चक्षु विञ्ञाण धाइ का। चक्षु विञ्ञाण धइगु अर्थ हे छु ले? रूप सम्बन्धं छगू चित्त उत्पन्न जुल धाःगु। चित्त वल। चित्त वल धायेवं थ्व स्वां धाये फइ मखु नि का। चित्त जकं वल का। चित्तं छुं नं याये फइ मखु। चित्तं याये फइ छु ले? छुं नं छुं बाहिर दु आरम्मणयात वं स्वीकार जक याइगु का। थ्व ला चक्षु विञ्ञाण वल। थ्व स्वंगू नं जोडे जुइबलय् छु जुइ ले धायेबलय् फस्स धकाः धाइ। छु? फस्स धइगु छु? स्पर्श जुइगु। छु नाप स्पर्श जुइगु? स्वां नाप स्पर्श। आः आम मिखा वयाः थन स्वांलय् स्पर्श जूगु खः ला? कि ला मिखा छ्वया हये मानि का स्वांयात। अय्‌नं मिखा छ्वया हये फु ला? मफु नि। मिखां छु याइ? थ्व रूपयात गथे कि झी थ्व न्हाय्‌कंयाथाय् स्वःवनीबलय् न्हाय्‌कनय् खनीम्ह सु ले? थः हे खः। तर थः हे धाये ल्वः ला? मल्वः नि। उकियात प्रतिबिम्ब धाइ नि ला। व थें तुं हे छपिंगु मिखां थ्व स्वयाः थ्व रूप थन हे दु, तर व रूपयात छु याना काइ ले? साला काइ। व साला काइम्ह सु ले? फस्सं का। फस्सं का काइ व, स्पर्श धइगु हे व का। फस्सं कयाः यंकाः गन यंकी ले? आम मिखाय् दुने छगू दु, छु दु ले धायेबलय् थ्व हाकुसे च्वंगु गोल थें न्ह्यागु पति दु नि। उकियात छु धाइ पालि भाय्, व छगू शक्ति का। वर्ण स्वये फुगु शक्ति। मिखाय् नं व शक्ति दु, न्हाय्‌पनय् नं व शक्ति दु। अले आः व गुगु व रूप छाया जुल नि, फोटोकपी धाइ नि झी। व फोटोकपी गन वनी? चक्षु, व गु मिखाय् दुने वनी। व मिखाय् दुने दुगु शक्तियात पालि भाषां छु चक्षु प्रसाद धाइ का। प्रसाद, प्रसाद धइगु शक्ति का। रूप स्वये फुगु शक्ति। थ्व ला, व रूप स्वये फुगु शक्तियात चक्षु प्रसाद। व चक्षु प्रसादय् थ्व वर्ण, वर्ण धइगु छु कलर। थ्व कलर वनी अन का। उलि वनाः नं थ्व स्वां धाये फइ मखु नि। अले व स्वां, व कलर चक्षु प्रसादय् वनी धुनलाय् अन धर्मता उत्पन्न। दक्वसिबय् उत्पन्न जुइगु न्हापां छु? फस्स का, स्पर्श। गन स्पर्श दइ, अन छु दइ? वेदना दइ। अनुभव याइ का ले वं। व वर्णयात वं अनुभव याइ का। ला, उकियात छु धाइ? वेदना धाइ। वेदना अनुभव जुइ धुनलाय् अले वं म्हसीका काइ। छु? संज्ञा, सिग्नल। सिग्नल धइगु व का संज्ञा। थ्व संज्ञा, संज्ञा धइगु हे म्हसीका काइ। व म्हसीका काइ, आः छु धकाः म्हसीका काःगु छपिं छु धाःगु? स्वां। अले छु स्वां धाःसा नं धाये फइ तिनि का। हुँ, फलाना स्वां। ला, वर्ण गुयागु ले? ह्याउँगु वर्ण। वर्ण धाये फइ तिनि। व फुक्कं थुया वर्ण, उया वर्ण, व स्वां, थ्व स्वां धकाः धाइम्ह सु ले? संज्ञा। छपिन्सं धाःगु हे मखु। धाइम्ह सु? बांलाक तुं न्यनाबिज्याहुँ हे थ्व। थ्व भचा थाकु। अभिधर्मय् दुने दुगु। संज्ञां नं धाःगु थ्व व धकाः। अले व संज्ञां नं बी धुनलाय् ला, व संज्ञा बी नि थ्व बांलाः, थ्व ज्यू, थ्व यः धकाः व संज्ञा बी धुनलाय्, अले व छु वइ ले? अले चेतना वइ का। चेतना वइ अले थें। चेतना धइगु अर्थ छु ले धायेबलय् क्रिया। उलि जक थुइकि आइत। चेतना धइगु छु? ज्या, ज्या। चेतना नं छु हे? ज्या याइम्ह का। आः गय् यानाः ज्या याइ ले? थ्व स्वां ला खने धुंकल नि। स्वां खंसा बांला, आहा, गुयाउ ज्यू। व बांला, ज्यू, भिं धकाः धायेसाथं चेतनां नं रियाक्सन याये धुंकी छु ले? लोभ हइ का। गुयाउ खतरा खँ ला। छ्यू हे वयेमाः, ज्वं हे वयेमाः, आखन च्वनाः हे छु याइ? थ्व स्वांयात छःपिन्सं ज्वने धुंकी का। ज्वने धुंकी, आखन च्वनाः ज्वने दु। स्वां थन हे दु। तर छःपिं गुलि तापाः हुँ, गन थ्यनाच्वंम्ह थ्व स्वांयात आखन च्वनाः ज्वने। छुकिं ज्वने हुँ? मनं, मनं ज्वने हुँ, मनं ज्वने हुँ। का। यः धायेसाथं अन छु वये धुंकल? लोभ चेतना वये धुंकल। कर्म बने जुइ धुंकल। गुलि खतरा थ्व। मनं याइगु कर्म धइगु तसकं गम्भीर। शरीरं याइगु कर्म थु, वचनं याइगु कर्म थु, तर मनं याइगु कर्म धइगु पति। आखन च्वनाः अन अकुशल बने याये धुन। बाखं न्यनाच्वंम्ह, बुद्ध पुजा यानाच्वंम्ह, ला, ध्यान च्वंका च्वनाच्वंम्ह, अन हलय् च्वंच्वं छु यानाच्वन? अकुशल कर्म बने यानाच्वन। गुलि तक खतरा थ्व। छुकिया कारणं यानाः कर्म बने जू? वर्ण, वर्ण। थ्व हे स्वांया कारणं यानाः छःपिन्सं आखन च्वनाः छु याये धुंकल? कर्म बने याये धुंकल। थुल? आः थुल? थ्व का संस्कार। थ्व संस्कार झीत थुइ हे मखु। झी बिचाः याइ, जि ला यक्व हे धर्म यानाच्वनाम्ह, जि यक्व हे पुण्य यानाच्वनाम्ह। ब्याहारय् वयाः जि परित्तान पाठ याका, जि थथे याना, अथे याना, शील कया, जि दान बिया धकाः झी बिचाः याइ। तर मनं याइगु कर्म झीत थुइ हे मखु नि सा। थुल? धर्म मथूपिन्त थुइ हे मखु थ्व। का, वयागु तरिकां झी आः कर्म याना। भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? गबलय् तक छःपिन्सं आम मिखां खंगु रूपया प्रति आसक्ति जुइ, गबलय् तक छःपिन्सं न्हाय्पंयात ताइगु शब्दया प्रति आसक्ति जुइ, गबलय् तक छःपिन्त न्हाय्लय् वइगु सुगन्धया प्रति आसक्ति जुइ, गबलय् तक थ्व म्हुतुइ नयेगु त्वनेगु रसया प्रति आसक्ति जुइ, गबलय् तक आम शरीरय् वइगु स्पर्शया प्रति आसक्ति जुइ, गबलय् तक छःपिंगु मनय् वइगु विचारया प्रति, विचार स्वकथं वइ, अतीतया बारे नं बिचाः वइ, वर्तमानया बारे नं बिचाः वइ, भविष्यया बारे नं बिचाः वइ, यःगु, भिंगु, बांलाःगु, प्रिय जूगु धकाः कयाः उके आसक्ति जुइ, अबलय् तक वं छु याइ? कर्म बने याइ। कर्म बने। कर्म बने जुइसा विपाक द हे दइ। कर्म याःसा विपाक वइ। विपाक दतले हाकनं पुनर्भव जुइ जुइ। हाकनं जन्म काये माल ला छु जुइ? बैस वने माल। बैस वने माल ला बिरामी जुइ माल। बिरामी जुयाः सी माल। थुगु जूनिया रित नं अथे हे खः। मेगु जूनिया रित नं अथे हे खः। हाकनं अनं नं मेगु वनी, अन नं अथे हे खः। थ्व संसार भरि चाःहिलाच्वं थथे। छाय् चाःहिले मालाच्वं? कर्म यानाच्वं। कर्म धयागु छु? संस्कार। संस्कार। स्वां छप्वः नं ला उलिमछि कर्म बने याःसा थ्व ला, थ्व हे स्वां छगू कारणं यानाः उलिमछि झीत कर्म बने जूसा, आः जिं ला मनं जूगु कर्म जक धाइ का। छःपिन्त यक्व हे लोभ बढे जुयाः मनं ला कर्म याये धुंकल। छ्यू हे वये मयाक आखन च्वनाः हे कर्म बने याये धुंकल। अझ गुलिं गुलिंसित ला मनं जक कर्म यानाः मगाः। म्हुतुं नं धाइ तिनि। म्हुतुं नं पिकाइ तिनि। ओहो, अन बिहारय् न्ह्यःने भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने तयातःगु स्वां गुयाः बांलाः। जितः ला साप हे यः का, साप हे चिर का, वचनं नं कर्म बने यात। थुल ला? वचनं याये धुंकल। न्हाचः तक मनं याःगु कर्म, आः ला वचनं नं प्रकट याये धुंकल, वचनं नं कर्म जुइ धुंकल। गुलिं गुलिंसित ला वचनं जक प्रकट यानाः मगाः। थ्व स्वां छप्वः ला जितः हे दःसा ज्यू का। मज्यू, छेँय् नं का तयातःसा झन हे ज्यू का। आः छु याइ? थेक स्वल, उखें थुखें स्वल, टुक्क स्वां छप्वः काल, ब्यागय् तयाः छेँय् ज्वन। छु जुल? खुयाकाःगु जुल धायेबलय् ला शरीरं नं कर्म बने जुल। संसार चले जुयाच्वंगु हे थथे का। न्हाचः मनं कर्म यात, मनं जक कर्म यानाः मगात, वइत वचनं नं प्रकट यात, वचनं नं कर्म जुल। आः वचनं जक यानाः मगाः, आः छु? शरीरं हे कर्म यात धायेबलय् ला गुलि जक कर्म यात व। भगवान बुद्धं धयाबिज्याः, आः छपिन्त अभिधर्मया खँ ला थुइ मखु नि ला। 1 सेकेन्डय् आः थ्व नं थुइका बिज्याहुँ। छपिन्त थ्व ला बिचाः यानाः बिचाः तक हे याये फइ मखु नि का। 1 सेकेन्ड भित्रय् झीत गुलि चित्त उत्पन्न जुइ धकाः अनुमान याये फु ला? अनुमान याये फु? मफु ला? 1 सेकेन्ड नं मखु नि अझ। आः थ्व सेकेन्डया खँ हे मरु का बुद्ध धर्मय् ला। सेकेन्डया खँ हे मरु नि। सेकेन्ड निस्काः नं अझ यक्व दनि का, क्वय्। आः झी थ्व टाइम सेकेन्ड, मिनेट, अन 1 घण्टा नि। तर थ्व चित्तया सम्बन्ध सेकेन्डं याये फइ मखु का। तर झी थुइकेत जक धायेत्यनागु का। थुइकेत छु धायेबलय् 1 सेकेन्डया भित्रय् झीगु मनय् गुलि चित्त उत्पन्न जुइ ले धायेबलय् दसौं करोड मयाक चित्त उत्पन्न जुइ। आः बिचाः याये फु ला? छपिन्सं अन स्वां धकाः धाइबलय् अन करोडौं चित्त उत्पन्न जुइ धुंकीगु का। आः थ्व खँ ला मेपिन्त धयाः पत्याः याये फइ नं मखु, थुइ नं मखु, हला? थ्व अभिधर्म ब्वनीपिन्त जक थुइ का थ्व। मेपिन्त थुइ मखु। का व म्वाःल व, हला? बिचाः नं याये म्वाःल। तर आः कन्टिन्यू छु ले धायेबलय् शरीरं स्वां खुयाकाल धइगु छगू कर्म बने जुल। थ्व ला बांलाक न्यँ, शरीरं थ्व स्वां खुयाकाः छगू कर्म बने जुल। वचनं व स्वां आहा धकाः जितः माः धकाः छगू शब्द छ्यल का। तर मनं गुलि जुल? मनं गुलि कर्म बने जुइ धइगु? लाखौं करोडौं। थ्व हे संस्कार, थ्व संस्कार हे बांलाक थ्व मन, थ्व संस्कार थ्व। थ्व हे संस्कारं यानाः छु जुयाच्वन? संसारय् चाचा, चाचा, चाचा हिलाच्वन। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यात छु, सब्बे संखारा अनिच्चाति। भौतिक कथं दुगु फुक्कं नं अनित्य खः, पुद्गल कथं दुगु नं फुक्कं अनित्य खः, कायिक, मानसिक, वाचिक कथं गुलि नं कर्म बने यानाच्वं, थ्व नं अनित्य खः। गबलय् तक थ्व संस्कार धर्मया अनित्य खः धकाः थुइके फइ मखु, अबलय् तक वइत थ्व दुःखं तरे जुइ मखु। हला? का, आः थ्व अझ, थ्व नं व्यावहारिक तिनि का अझ। आः धर्मय् दुहां वनाः अनित्य स्वयेगु अझ बाकि हे दनि का। मजू, मजू, अनित्य धइगु शब्द उल्टा गम्भीर। आः धर्मय् दुने वनाः अनित्य धकाः स्वःवनेत छु माल? नाम रूप धर्मयात अनित्य खंकेगु। नाम रूप धर्म। नामया अनित्य जुइगु स्वभाव, रूप अनित्य जुइगु स्वभाव थुकियात खंके माःगु। का, थ्व ला, अय्‌जुयाः थ्व झीसं बांलाक थुइके माल। थ्व साधारण पति मखु। आः भतिचा नाम रूप धर्मपाखे नं वनी, टाइम दु का वनी। भगवान बुद्ध सब्बे संखारा अनिच्चाति धाःगु छु, फुक्क संस्कार धर्म अनित्य। आः फुक्क संस्कारयात स्वंगू जिं परिभाषा बिया ला, छगू छु भौतिक रूपं मुंकेगु नं फुक्कं संस्कार हे खः। पुद्गल कथं, पुद्गल कथं धइगु छु, जिमि मां, जिमि बौ, जिमि काय् म्ह्याय्‌पिं, जिमि छय्‌चुइपिं, जिमि श्रीमान, जिमि श्रीमती, जिमि पासा आदि कथं थ्व मुंकेगु नं फुक्कं छु संस्कार हे खः। अनं लिपा कायिक, वाचिक, मानसिक कथं कायेगु फुक्कं नं संस्कार हे। फुक्क संस्कार गथे? अनित्य। फुक्क हे अनित्य। आः भतिचा पिसकां नं भचा गम्भीरं आः झी वने का। थ्व अनित्ययात गय् यानाः अनित्य खंकेगु। भगवान बुद्धं कना बिज्यात। छेँ अनित्य, जग्गा जमिन अनित्य, धन सम्पत्ति अनित्य, भान्साय् दुगु फुक्कं अनित्य, हँ, व थें तुं हे धुकुतिइ दुगु अनित्य, पिने दुगु नं अनित्य, दुने दुगु नं अनित्य। थ्व अनित्य धकाः खंकाः धर्म थुइ मखु। आः भचा गम्भीरं कने माल। न्हाचः तक थू धकाः जिं धया, तर उलि थुल धायेवं धर्म थुइ मखु नि। सीकि? व ला झी थ्व हे थ्व नि मदु ला? हँ? भान्साय् च्वंगु सामानत पुलां जुयावनी धकाः स्यू कि मस्यू? स्यू। आम वसः पुनातःगु पति पुलां जुइ धकाः स्यू कि मस्यू? स्यू। छेनय् च्वंगु हाकुसं तुयावनी धकाः स्यू कि मस्यू? स्यू। अले धर्म थुल ला ले? थू। व मथू ला व? व ला थ्व हे थ्व नि। अले व थुल धायेवं धर्म थुइ ला? अनित्य धयागु यानाः थुइके फइ पति मखु। आः भतिचा गम्भीरं कने थें ला है। न्हाचः तक ठीक हे जू नि व्यवहारयात। व अनित्य खः धकाः थुइके माः, व संस्कार खः। तर व थुल धायेवं अनित्य धयागु थुइ मखु नि का। अनं लिपा जिमि मां नं अनित्य खः, बौ नं अनित्य खः, काय् नं अनित्य खः, म्ह्याय् नं अनित्य खः, थःथितिपिं नं अनित्य खः, न्यातिबर यानाः अनित्य खः धकाः थुल धायेवं धर्म थुइ मखु नि का। उलि थुल धायेवं धर्म थू मखु नि का। भगवान बुद्धया धर्म यानाः थुइके फइ मखु नि। अय्‌जुयाः धात्थें अनित्य खः धकाः थुइकेगु गन ले? थ्व ला फुक्कं व्यावहारिकं तिनि का। धर्मय् दुने वनाः अनित्य खः धकाः थुइकेगु गन? अतीतया बारे अनित्य खः धकाः थुइ नं मखु। भविष्यया बारे अनित्य खः धकाः थुया नं थुइ नं मखु। अय्‌जुयाः अनित्य खः धकाः थुइकेगु गबलय् गन? वर्तमान आः, आः, आः। आःया क्षणय् थुइकेगु। आःया क्षणय् थुइकेगु। धर्म थुइकेगु धइगु गबलय्? वर्तमान थ्व क्षणय्। थ्व ला आः बाखं न्यनाः छेँय् वनाः बिचाः यानाः थुइकेगु पति मखु। आः बाखं न्यनाः एक हप्ता लिपा आः जि किताब स्वये, व न्यने, थ्व न्यने, अले जि बाल, अथे मखु। धर्म थुइके माःगु गुबलय्? आः। अनित्य थुइके माःगु गुबलय्? आः। संस्कार धर्म थुइके माःगु गुबलय्? आः। थ्व वर्तमान थ्व क्षणय्। थ्व क्षणय् धर्म मथूम्हय्‌सित थुइ हे मखु। लिपा वनाः थुइकः वनाः थुइगु पति मखु ला। आः थुइके माःगु धर्म। अय्‌जुयाः धर्म धइगु न्ह्याबलें छु जुइ? वर्तमानय् जुइ का। ध्यान धइगु न्ह्याबलें वर्तमानय् जुइ का। विपश्यना ज्ञान वयेमाःगु वर्तमान क्षणय् का। लिपा मखु। थ्व ला वर्तमान क्षणय् थुइके माः। आः वर्तमानय् अनित्य छि गुइकयात थुइकेगु ले? छु? आः तिनि वइक तसकं गम्भीर। छु? वर्तमान क्षणय् अनित्य धकाः थुइकेगु ला? थ्व बाखं न्यनाः थुइगु पति नं मखु, किताब स्वयाः थुइगु पति नं मखु, धर्म छलफल यानाः थुइगु पति नं मखु। धर्म यानाः थुइ मखु। न्यनेत ज्यू, न्ह्याइपुसे च्वं नि, आः थ्व बाखं न्यनेबलय् न्ह्याइपुसे मच्वं ला? साफ न्ह्याइपुसे च्वं। थ्व न्ह्याइपुसे च्वंकेत बाखं न्यनेगु हे मखु थ्व। न्ह्याइपुसे च्वंकेत बाखं न्यनेगु मखु। धर्म ज्ञान प्राप्त याना कायेत बाखं न्यनेगु। धर्म ज्ञान प्राप्त याना कायेगु वर्तमान क्षणय् हे धर्म थुइके मानि। आः हे थुइके मानि का। अय्‌जुयाः आः गय् यानाः झीसं थ्व अनित्य धर्मयात थुइकेगु धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्यात। अनित्य धकाः खंकेगु त छु खंकेगु ले? आः भतिचा कने, छु गय् यानाः खंकेगु? नाम धर्म अनित्य खः धकाः खंकेगु। रूप धर्म अनित्य खः धकाः खंकेगु। भगवान बुद्धं कना बिज्याइ 1 सेकेन्ड भित्रय्, एक क्षणय् थ्व संसारय् दुगु थ्व नाम धर्म, रूप धर्म अनित्य खः धकाः बोध याये फःसा, 500 गाडी तयाः दान ब्यूसकां नं थ्व पुण्य उइसकां शक्तिशाली खः। गुलि जक तःधं थ्व धर्म। हाकनं कन्हय्‌निसें दान मबियाच्वनी। का जि ला अनित्य बोध याये का। धर्म जक हे न्यना थुइके धकाः धाइ। तर थुइका बिज्याहुँ। दान बीगु नं उतिकं हे तःधं, शील पालन यायेगु नं उतिकं हे तःधं, ध्यानय् लगे जूगु नं उतिकं तःधं। तर दक्वसिबय् तःधं छु ले? ध्यान हे तःधं जुइ, ज्ञान हे तःधं जुइ। मेगु तःधं जुइ मखु। प्रज्ञा हे न्ह्यःने मेगु छुं हे तःधं जुइ मखु। दान बीगु धइगु भगवानगु नं तःधं याना तःसां नं प्रज्ञा हे न्ह्यःने दान बीगु तःधं जुइ मखु। प्रज्ञा हे न्ह्यःने शील पालन यायेगु तःधं जुइ मखु। थ्व संसारय् दक्वसिबय् तःधं छु ले? वर्तमान क्षणय् प्रज्ञा उत्पन्न यायेगु। थ्व का दक्वसिबय् तःधं। प्रज्ञा धइगु छु ले? वर्तमान क्षणय् अनित्य धर्मयात थुइकेगु, वर्तमान क्षणय् दुःखयात थुइकेगु, वर्तमान क्षणय् अनात्मायात थुइकेगु। गुम्ह व्यक्तिं थ्व क्षणय् अनित्य दुःख अनात्मायात यदि पूर्ण रूपं थुइके फल धाःसा व व्यक्ति आः आः हे मार्गफलय् थ्यनी। आः आः हे। दान बिया याना मार्गफलय् थ्यंके फइ मखु। शील पालन याना मार्गफलय् थ्यंके फइ मखु चकलाक। तर प्रज्ञा नं फुके आः थ्व क्षणय् अनित्य दुःख अनात्मायात बोध याये फत धाःसा आः हे झीपिं गन थ्यनी? मार्गफलय् थ्यनी। अय्‌सा मार्गफलय् थ्यंकेगु, संसार दुःखं तरे जुइगु, निर्वाण प्राप्त याना कायेगु गबलय्? वर्तमान क्षणय्। आः वर्तमान क्षणय् अनित्ययात खंकेगु गथे? यो नामरूप धर्मयात खंकेगु, नामरूप धर्म। थ्व अःपु मजू का। तसकं थाकु। तसकं थाकु पति। आः गय् याना उदाहरण ब्यु, समस्या व हे का। थ्व नामरूप धर्मयात गय् याना थुइकेगु धइगु पति अःपु मजू, तर जिं छपिन्त छगू उदाहरण बी का। विभिन्न उदाहरण तले छपिन्त थुइके, थ्व धर्म अय् याना थुइके फइमाः कि। छपिं ध्यान च्वना बिज्याःसा संक्रमण याना बिज्यान ला? संक्रमण याःगु धइगु स्यू, न्यासि वनी, न्यासि वनी। व हे छगू उदाहरण बी का। नामरूप धर्म अनित्य खः धकाः थुइकेगु का, बांलाक न्यना बिज्याहुँ नि। थ्व छगू बिस्तारं कने कि संक्रमण याइम्ह भावना योगी वा सुं व्यक्ति दु का। दु ला? आः व संक्रमण याइम्ह व्यक्तिं गय् याइ? जव तुति, ल्ह्वन, न्ह्यःने हल, दिकल। खव तुति, ल्ह्वन, न्ह्यःने हल, दिकल। हाकनं जव तुति, ल्ह्वन, न्ह्यःने हल, दिकल। खव तुति, ल्ह्वन, न्ह्यःने हल, दिकल। आः थ्व यानावन का। लगातार यानावन का। थ्व लगातार छुं नं बिचाः मयासें यानावन धाःसा थ्व हे समाधि भावय् जुइ। थ्व समथ ध्यानय् लाः वनी। आः झीत माःगु छु ले? विपश्यना ज्ञान। व हे छगू क्रिया नं समथ नं याये फु, व हे छगू क्रिया नं विपश्यना नं वने फु। आः विपश्यना गय् याना वनेगु ले धकाः धायेबलय् विपश्यना धइगु छु? आः थुइका कयाः बिज्याहुँ। विपश्यना धइगु छु? अनित्य दुःख अनात्मायात खंकेगु। मेगु त मखु। हें? विपश्यना धइगु व हे। आः गय् याना थुइकेगु? थें थ्व हे उदाहरण बीतिनि है। जव तुति ल्ह्वने माल धइगु छगू चित्त का। जिं एक सेकेन्ड भित्रय् लाखौं चित्त उत्पन्न जुइगु कारण व का। झीसं आः झीत भ्याभ्याय् जूगु तक जक कने का, हें। भ्याभ्याय् मजुल गुलि दनि गुलि दनि का। आः झीत भ्याभ्याय् जुइगु पति छु ले धायेबलय् जव तुति जि ल्ह्वने माल धइगु छु छगू चित्त का। थ्व ला? अनं लिपा ल्ह्वने माल धइगु छगू चित्त, ल्ह्वनेगु धइगु हाकनं छगू चित्त झीत। थ्व ला? ल्ह्वने माल धइगु छगू चित्त, ल्ह्वन धइगु पति हाकनं छगू चित्त का। हला? न्ह्यःने यने माल धइगु चित्त छगू का, हाकनं न्ह्यःने यंकेगु छगू चित्त का। दिके माल धइगु छगू चित्त, दिकेगु धइगु छगू चित्त का। थ्व थुल कि मथ्व? धायेबलय् ला छपलातय्त हे अन आयु हिसाबं ग्वःगु चित्त उत्पन्न जुइ धुंकल? खुगू चित्त ला अन बल। छपलातय्बलय् खुगू जक मखु, गुलि चित्त दु धइगु? लाखौं मयाक चित्त दु। आः झी थू तिनि व खः। मला, जव तुति ल्ह्वन माल धाल, छगू चित्त उत्पन्न जुल। ल्ह्वन, छगू चित्त उत्पन्न जुल। न्ह्यःने यंके माल धइगु छगू चित्त उत्पन्न जुल। यंकल, छगू चित्त जुल। दिके माल धाल, छगू चित्त, दिकल, छगू चित्त। धायेबलय् हरेक क्षण क्षणय् नाम, थुकियात छु धाइ? नाम धर्म धाइ। नाम धर्म। चित्त धइगु छु? नाम। रूप मरुनि, अरूपी। स्वये फु मखु, व मनय् दइगु जुल। थ्व नाम धर्म हे। रूप धर्म नं क्यनी। जव तुति ल्ह्वन माल धइगु चित्त का। ल्ह्वने माल धइगु चित्त का, हे, व छगू चित्त। ल्ह्वने माल धइगु। चित्त, व चित्त बेस यायेत छु याइ? थ्व छगू क्रिया जुइत आः अभिधर्म नं कने माली का। अभिधर्मय् ग्वःगु माः धइगु जुइ, छगू चित्त उत्पन्न जुइत न्हय्गू चैतसिक माः का। छु ले? फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकाग्रता, जीवित, मनसिकार। त थुकथं कनाच्वने मखु जिं, थ्व गम्भीर जुया। छगू ल्ह्वने, जव तुति ल्ह्वने माल धायेत हे व न्हय्गू वये मानि का। व न्हय्गू मवय्कं थ्व ल्ह्वने माल धइगु वइ मखु। हरेक छगू चित्त उत्पन्न जुइत व न्हय्गू धर्मता उके दुहां वये मानि का। अले जक ज्या जुइ का। कि ज्या जुइ हे मखु। आः व म्वाःल हे। आः चित्त छगू जक काय्का जिं। जव तुति ल्ह्वने माल धइगु छु? छगू चित्त। आः मेगु मेगु चित्त नं यक्व दु। अले गुगु व जव तुति ल्ह्वनी का। व ल्ह्वनीगु धइगु छु ले? क्रिया नि। ल्ह्वनीगु छु? क्रिया। व क्रिया छु ले? रूप, रूप। छलन जुइ धुंकल नि। तुति ला ल्ह्वन नि वं। जव तुति ल्ह्वने माल धइगु चित्त। अले व ल्ह्वनीगु क्रिया छु ले? रूप। रूप नं उत्पन्न जुल। अनं लिपा जव तुति न्ह्यःने यंके माल धइगु छु? चित्त। अले व जव तुति न्ह्यःने यंकेगु छु ले? रूप। जव तुति दिके माल धइगु छु? चित्त। जव तुति अन बँय् दिकः धइगु छु ले? क्षण क्षणय् नाम धर्म नं उत्पन्न जुइ, क्षण क्षणय् रूप धर्म नं उत्पन्न जुइ। ला। अनं लिपा जव तुति ल्ह्वने माल धइगुइत अझ भगवान बुद्धं स्वंगू तरिकां विभाग याः। व छगूइत अझ थुकियात छु ले? चित्तक्षण धाइ का। जव तुति ल्ह्वने माल छगू चित्तक्षण, जव तुति ल्ह्वनेगु छगू चित्तक्षण, जव तुति न्ह्यःने यंके माल धइगु छगू चित्तक्षण, जव तुति न्ह्यःने यंकेगु छगू चित्तक्षण, जव तुति दिके माल धइगु छगू चित्तक्षण, जव तुति दिके माल दिकू छगू चित्त, थ्व छगू छगू चित्तक्षण का। उकियात चित्तक्षण। चित्तया छगू क्षण का। अले व हे चित्तया छगू क्षणय् नं अझ स्वंगू दनि का। व छगू छगू दि। छगू, जव तुति ल्ह्वने माल धइबलय् हाकनं स्वंगू दनि का। छु दु ले? उप्पाद, थिति, भंग। जव तुति ल्ह्वने माल, उत्पन्न जुल, पलख दत, भंग जुल। व भंग जुइसाथं हाकनं न्ह्यःने यंके माल, उप्पाद, थिति, भंग। दिके माल, उप्पाद, थिति, भंग। दिकल, उप्पाद, थिति, भंग। थ्व गुम्ह व्यक्तिं नं छगू चित्तक्षणय् उत्पन्न जुइगु नाम धर्म उप्पाद थिति भंग कथं खंके फइ। गुम्ह व्यक्तिं नं छगू चित्तक्षणय् रूप धर्म उप्पाद थिति भंग खंके फइ, व व्यक्तिं नं अनित्य खनी। व गुबलय् स्वयेमाः? गन स्वयेमाः? आम आम फ्यतुनाः आम आश्रय खंके माःगु पति। गन थाय् च्वनाच्वनी, अन थाय् च्वनाः हे खंके माःगु पति। थ्व बाखं न्यनाः क्वचाय्काः छेँय् वनाः स्वयेगु पति मखु। जि ध्यान च्वनाः स्वये धकाः स्वयेगु पति मखु। आम गथे फ्यतुनाच्वं अथे खंके माःगु। अय्‌जुयाः निर्वाण धइगु प्राप्त जुइगु गुबलय्? वर्तमान आः छेनय्। भगवान बुद्धं कनाबी गुम्ह वर्तमान छेनय् थ्व अनित्यता खंके फइ, अले तिनि वं दुःख सी का। दुःख उत्पन्न जुइ नं आम हे वर्तमान क्षणय्, अनित्य उत्पन्न जुइ नं आम हे वर्तमान क्षणय्, अनात्म खंके माउ नं आम हे वर्तमान क्षणय्। का, अनित्य धइगु थ्व ला। अय्‌जा जिमि काय् अनित्य धयां थुइपति मखु थ्व। जिमि म्ह्याय् अनित्य धयां थुइपति मखु थ्व। धन सम्पत्ति अनित्य, जग्गा जमिन अनित्य, जिगु वसः अनित्य, जिगु सम्पत अनित्य, अय्‌नं थुइपति मखु थ्व। अय्‌जा अनित्य धर्म थुइकेगु धइगु छु ले? वर्तमान क्षणय् नाम रूप धर्म उप्पादिति फंगकथं खंके फु, उकियात अनित्य। आः थ्व व्यावहारिक लोकयात मखु थ्व। धर्मय् दुने दुहां वनाः खंके माःगु अनित्य। व्यवहारयात अनित्य धकाः न्हाचः कने धुन नि। छेँ जग्गा जमिन नं अनित्य, काय् म्ह्याय्‌पिं नं अनित्य, परिवार नं अनित्य, थ्व व्यवहारयात ठीक जू। थ्व धर्मय् दुने वनाः खंके माः। का थौं धर्मदेशना ला थुलि हे गु भगवान बुद्धं कने बिज्यातनि, सब्बे संखारा अनिच्चाति। गुम्ह व्यक्तिं नं भौतिक रूपं दुगु सम्पत नं, पुद्गल दुकथं नं, संस्कार कथं दुगु नं, व थें तुं क्षण क्षणय्, हरेक क्षण क्षणय् नाम धर्म, रूप धर्म, गु थ्व फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् प्रज्ञानं वा विपश्यना ज्ञानं खंके फइ, व खंके फतले तिनि अले छु जुइ? अथ निब्बिन्दति दुःखे, अले तिनि उइत वैराग्य चित्त उत्पन्न। व आः छित वैराग्य चित्त उत्पन्न जुल? जुल? धर्म ला यानाच्वंगु खः हे खः, बिहारय् नं वयाच्वंगु खः हे खः, भावना नं यानाच्वंगु खः हे खः, ध्यान नं च्वनाच्वंगु खः हे खः, दान नं बियाच्वंगु, शील नं पालना यानाच्वंगु, फुक्कं याना। व वैराग्य चित्त उत्पन्न जू? वैराग्य चित्त उत्पन्न जुइत ला मनंनिसें प्रज्ञानं छु खंके मानि? थ्व संसारय् दुगु अनित्य धर्मयात बोध याये मानि। अले जक पूर्ण रूपं उइत वैराग्य चित्त उत्पन्न, वया वैराग्य चित्त उत्पन्न जूम्हय्‌सित थ्व संसारय् फुक्क हे त्याग याये फइ। फुक्क हे त्याग याये फइ। बिना त्यागं संसार दुःखं तरे जुइगु सम्भव हे मदु। थ्व बिना त्यागं थ्व संसार दुःखं तरे जुइगु सम्भव हे मदु। अय्‌जा दुःखं तरे जुइगु खःसा छु माल? त्याग याये माल, त्याग याये माल। एष मग्गो विसुद्धिया, थ्व हे छगू हे छगू जक हे दु मार्ग निर्वाणयात वा विशुद्धियात। का, थौंया धर्म देशना न्यना बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त ला याकनं याकनं हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व अनित्य धर्मयात सय्‌का थुइका बोध यानाः थ्व दुःखमय संसारं याकनं याकनं हे तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंया धर्म देशना थन हे क्वचायेका। साधु, साधु, साधु।